अगर आप चाहते हैं शिवांगी फिल्म्स का वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन दबाकर हमारे चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना न भूलें। शिवांगी रिकॉर्डिंग स्टूडियो राजगीर। हम तो यादव जी के लइका पटैले ही आई रे, ओकर सूरत अपन दिल में बसैले ही आई रे। हम तो यादव जी के लइका पटैले ही आई रे, ओकर सूरत अपन दिल में बसैले ही आई रे। माजा अहिरा के बेटा भरपूर लेलकै रे, माजा अहिरा के बेटा भरपूर लेलकै रे। हमर उहे जगहिया छौड़ा हुल देलकै रे, हमर मेने जगहिया छौड़ा हुल देलकै रे। सुट सलावार देलकै 16 हो सिंगार रे, हयू नवादा जिला के छौड़ा रंगदार रे। सुट सलावार देलकै 16 हो सिंगार रे, हयू नवादा जिला के छौड़ा रंगदार रे। हमरा चलते उ के दाना के चूर देलकै रे, हमरा चलते उ के दाना के चूर देलकै रे। हमर